Present by Achal Recording Studio. हेगे नाचे ओइले जिला मोहतरी में लफड़ा बढ़ाई देलक। हेगे नाचे ओइले जिला मोहतरी में लफड़ा बढ़ाई देलक। हाँ बढ़ाई देलक। तोरा कनवा के बलिया के जान झगड़ा कराई देलक। तोरा कनवा के बलिया के जान झगड़ा कराई देलक। हेगे नाचे ओइले जिला मोहतरी में लफड़ा बढ़ाई देलक। हाँ बढ़ाई देलक। तोरा कनवा के बलिया के जान झगड़ा कराई देलक। तोरा कनवा के बलिया के जान झगड़ा कराई देलक। Achal Recording Studio. अपना तू अखिया से छौरी कनखी चलाबै छी। बूढ़ावा जुआन का सबके तोय तो जान पगलाबै छी। अपना तू अखिया से छौरी कनखी चलाबै छी। बूढ़ावा जुआन का सबके तोय तो जान पगलाबै छी। ये कहिया से बचल रहल गे तोर जुराई देलक। ये कहिया से बचल रहल गे तोर जुराई देलक। हाँ जुराई देलक। तोरा कनवा के बलिया के जान झगड़ा कराई देलक। तोरा कनवा के बलिया के जान झगड़ा कराई देलक। Achal Recording Studio. सुबोध सावरिया के जिला पैर गेलौ भारी गे। तोरा पर नजर गरैलक छौरा सबसे अगाड़ी गे। सुबोध सावरिया के जिला पैर गेलौ भारी गे। तोरा पर नजर गरैलक छौरा सबसे अगाड़ी गे। अभिराम शंभु सहनी के जान भुलाई देलक। अभिराम शंभु सहनी के जान भुलाई देलक। हाँ भुलाई देलक। तोरा कनवा के बलिया के जान झगड़ा कराई देलक। तोरा कनवा के बलिया के जान झगड़ा कराई देलक। हेगे नाचे ओइले जिला मोहतरी में लफड़ा बढ़ाई देलक। हाँ बढ़ाई देलक। तोरा कनवा के बलिया के जान झगड़ा कराई देलक। तोरा कनवा के बलिया के जान झगड़ा कराई देलक। Achal Recording Studio. Jaak Bazar, Mahattari, Nepal.